देखा हो काजी तहारा के छोड़ के जाए के मन ना करेला, लेकिन तो कहाँ जाता हो ऐसा कामे आ गइल बा न कि काल से अब घरे ना रहब। अब जा तनी सासारा जोले काम फरियाई ना तौले हम घरे आइब ना। का करे सासाराम जाता नहीं जान के अनजान बनेलू बियाह करे जा तू ठीक नहीं खुला कर। देखी जी असन कुल मजाक नत करी तो हमके मजाक पसंद ना हो। मर जाता सी मजाक करते ना बियाह कर लेता असन। केतना बार बतौले हो खब कि गहूं के पैसा फसल बा 6 लाख रुपया केहू तरह निकाले के बा। तो ई कहीं कि जातनी हम पैसा कौड़ी की व्यवस्था में ससारा के नाम कितना बार तार से ले ले हो कुना जिक्र कइले बई कि नहीं कइले कइले बानी। तो अब कैसे भुला जातड़ू? यही तरह हमरा के मत भुला जाई। राहुआ जातनी इन्होंने देखो सासाराम में बहुते बाईसा जान दे हम सुन ले बानी। अरे तहारे से सुघर के बा हो कि हम मुहा जाई। कौन ठीक बाटे हम जाई न तरू सिया फुलिया जन चेहरा पे एकदम खुशी रखले रही हो। खास के तस्वीरवा को लगले बनी अपन उहे देख देख के मुस्कियात रहब। मन ना लगे तो वीडियो कॉल बतिया ली है पगली वही पर सब कुछ दिखा दी है। तो कान ना जाए के बा कि आज जाए के बा? जाए के बा काल पहले ही से बतौले रहो तबे न तहरा दिल में सबू रही संतोष रही। जाए जाई हमार तो मन ना करला कि रवा के कहीं भेज जी। अब 60 किलोमीटर दूर जाते तो ई हाल बा आ कहीं 60,000 किलोमीटर दूर चल जब कौन हाल होई हो। अरे तो 15 दिन खातिर न जाता नी 15 वर्ष खातिर जैती तब का कर तू? सुनी जी ऐसन कुल नात बात बतिया ना तो हमहू चलब रहो संगे। कितना आदमी बाणो न कि सारा घर परिवार अपन देश छोड़ के विदेश में चल जाता न 5 वर्ष 7 वर्ष रहत न तो उनके मेहरारू अपना दिल पर पत्थर रख के न अपन गुजारा बजर करत हई हसन। तू बड़ो कि भाता 15 दिन खातिर जाता तो मुंह लोला लटका ले तड़ू बुझाता कि तारा से अब जिंदगी भर खातिर जात नहीं कोनो रिश्ते नाता न रहे सब नाता तोड़ देते हम। सुनी जी हम अपन करेजा पर पत्थर ना रखे जाई कि दब के बताओ तो चढ़ा जाओ उतना हम नहीं की बाहुबली। अरे खुश रहिया हो एकदम हंसत रहिया। चलो तो ऐसा ही रहुआ बहाना लगा लगा के कहते ना कि 15 दिन खातिर जाता नहीं 20 दिन कम ना लगी रहू। तो चलो यही बेरा 15 दिन के संते तारा के प्यार दे दी कि महसूस ना होई। ठीक कहत नहीं सब दिन के संतिर एक दिन ठूस दी कि पेटवा भरा रही आ फिर आजाद से पड़ रहा ना। हां मनो लागत रही। चली रहुआ खा ली फिर जाके और खाई मत से शर्म में। हाटी हमरा से जन बतियाई। सुनो ए बताओ कमे कचड़ा रहल हो मलिका इनके जाने का करत रहली कि ए मलकाइन देखो तो एकदम चमचमा देहनी कुल है भीतर के सिस्टम प्लास्टिके के बा बाकी सारा मुर्चा धरता काई लागता। यही में जितना खाए वाला बढ़िया कुल सामान बा उतना फ्रिजे में धराई। मलकाइन ए मलकाइन हां का चिल्लाता आप देख ली फिर मत कह कि हेने छूट गइल बा त होने छूट गइल बा नहीं के बढ़िया से साफ भइल। मलकाइन आराम करेला देला देखी हां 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 देखी हई का करबो तेलवा हेने है ना हेने ये देखी देखिए एकदम कितना धप्पा धप्पा उजर आ कितना चिकन होई का हो। ई देखी रबड़ ह एके छोड़ाइब ना त एके छोड़ावे में रबड़ टूट जाई। तो होई मैं रबड़ा में करिया करिया का लागल बा। अच्छा ई बताई मलिकार नहीं खन लौकत मलिकार नहीं खी कहाँ गनी? ससाराम। अच्छा मलकाइन एगो बात पूछी। हाँ बोला। मलिकार ना रहत हो खब हाँ तो जैसे ही कुल लागल बा वही तो रउआ न कैया जात हुई पगला ही रहेला